वागर्थाविव संपृक्तौ वागर्थप्रतिपत्तये। जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ। एक ठन शहर ले दुरिहा बड़े जन जंगल रहय, बड़े बड़े रुख राई, डोंगरी पहाड़। उहाँ सदा चिरई चुरगुन मन के गाना, कोयली के राग अलापना, बघवा गुर्राना, बेंदरा मन के पेड़ में चढ़ चढ़ के कूदना फांदना, आना जाना, सब लगे रहय। वो जंगल में बहुत परानी रहय, हाथी, बघवा, भालू सब रहय, लेकिन सब अपन अपन जैसे जैसे ओकर मन के सुभाव रहय, वैसने वैसने अपन जिनगी ला पहावत रहय। एक बखत के बात ए, जेठ बैसाख के समय रहय, सुरुज के घाम ह परत रहय जंगल ऊपर घला। तो जहाँ जहाँ पेड़ पौधा रहय, रुख राई रहय, तिहाँ छइहाँ रहय, लेकिन जे मेर चातर रहय, ते मेर के भुइयाँ मन तिप गे रहय। ओतके बेर का होइस, एक ठन हाथी ह आवत रहय, अउ आवत आवत वो पेड़ कोती जात रहय, पेड़ कोती, छइहाँ म सुरताहूँ कहिके। ओतके बेर दूसर कोती ले आवत रहय एक ठन कोलिहा। कोलिहा ओला देखिस त कोलिहा अपन सुभाव ले जादा ये होथे ओमन, है ना, चालाक किसम के। "अ त हाथी, कहाँ जात हस तें जी?" "अरे भाई, वइसे हे, डारा पाना खावत खोवत आवत हों मैं जंगल झाड़ी ले, थोड़ा थकासी लगत हे। तो वो जो पेड़ हे ना, ओकरे छइहाँ म बइठ के थोड़ा बहुत सुरताहूँ कहिके जात हों।" "अरे मत जा भइया, ओती बर तें ह," कोलिहा किहिस। "का होगे जी?" "अरे वो पेड़ के छइहाँ म मनमाड़े चांटी हे।" "अरे, अच्छा बता देते संगी, दुनिया मोला डेराथे, महूँ कोनो नइ डेरावँव, लेकिन बड़ डेराथँव उही मन ला, चांटी मन ला। अच्छा बता दे जी, ये बड़ा गड़बड़ हो जातिस, जा कहूँ मैं सुरतातेंव उहाँ तो।" त कोलिहा अउ हाथी दुनों झन एक कोती रेंगत रेंगत गे अउ जाके पेड़ के नीचे में बइठ गे, रुख के तरी में, अउ बइठे दुनों के बीच में गोठ बात होइस। गोठ बात में दुनों के विचार मिल गे। जब विचार मिलिस त "अच्छा संगी बने मोर काम आ गे तें ह, नहीं तो मैं कहूँ इसने चल चुला देते तो इति तिति हो जातिस। तो चल जी, अब हम संगी हो गए तो बदबू मितान।" तो कोलिहा अउ हाथी दुनों मितान बद डरिन। अब मितान बद के अब का रहय कि अब जंगल में घूमना फिरना सब संगे संग में, संगे संग में ओकर मन के होत रहय दुनों के। एक दिन के बात हे, कोलिहा हाथी के पीठ में बइठ के जंगल कोती जात रहय। ओतके बेर कोलिहा लगिस पियास। अब कोलिहा ल पियास लगिस त वो एती तेती, एती तेती देखिस हो। पीठ में घला चढ़ गे रहय, देखत रहिस हे, त कोनो कोती पानी दिखबे नइ करिस। "अ त का होगे जी, तें अब काय एती तेती पीठ ऊपर करत हस, त काय होगे?" "अरे संगी, बहुत जोर से मितान मोला पियास लगत हे।" "त देख ना, ओती कुछ दिखत नहीं का, कुछ कहीं तरिया उरिया, कुछ कहीं?" "अरे कुछ नहीं दिखत हे।" कोलिहा ल अब्बड़ पियास लगत रहय। कोलिहा पियास में लरिया गे, अउ ओकर बाद ताहले, "कइसे करों मितान, मोर तो जीव निकलत जात हे, मैं पानी नहीं पीहूँ त मर जाहूँ मैं।" लरिया कोलिहा। "बइठत हों मितान, देख के मोर पीठ ऊपर तैं आवत, गिरबे गुराबे मत।" तब वो लरियावत कोलिहा तरी म उतरिस। त कहिस, "त कइसे करों मितान, मोर तो प्राण नहीं बाँचय अब, मरे तो मरत हों पियास में।" त कहिस, "मितान, एक काम कर, तें ह मोर मुंह भीतरी ले घुसर जा मोर पेट में, उहाँ तोला मिलही पानी। तो तें जाबे अउ पेट के भीतरी पानी ल पी लेबे, अउ पानी ल पिए के बाद एती तेती मत देखबे, पानी ल पीबे त पानी ल पी के पचघुच्चा आके फेर मुंह में निकल जाबे।" त कोलिहा कहिस, "ठीक कहत हस मितान।" तो हाथी मुड़ ल अपन फाड़ दिस, त वो कोलिहा ह ओकर भीतरी में खुसर गे। अउ खुसरे के बाद जाके पानी पीस ओ ससन भर, अउ पानी ल पी लिस त वो तो ठीक लगिस ओला। तहाँ सोचे लगिस, "ये ह मितान ह, वो पचघुच्चा आबे कहे, वो पाछू ल मत देखबे कहे, अइसे का बात हे?" तो कोलिहा तो कोलिहा हे। कोलिहा जब पाछू कोती ल जब देखिस ओकर, तो सब ओकर पूरा मांस रहय, टोटा वोट एती तेती पूरा एकदम लाल लाल दिखत रहय। कोलिहा लालच में आगे। अउ कोलिहा लालच में आके वो खाना पीना, अब हाथी का मितान निकल ना मितान, का करत हस मितान, मोर तो प्राण निकलत मितान। तो कोलिहा कहाँ निकलना हे? अउ कोलिहा पूरा घूम घूम के, घूम घूम के अइसे कुछ खाइस हाथी ह। करेजा ल मार दिस साले। हाँ। अउ तहाँ ओकर बाद ना हाथी गिर गे, गिर गे, अउ हाथी मर गे। अउ कोलिहा हा सब, अब बड़े जन रहिथे हाथी ह, तो मगन रहय, उहें भीतरी में बैठे बैठे सब खात पियत। अइसे होइस कि वो चेपट गे हाथी ह मरे के बाद। अब चेपटिस तहाँ ले अब पाछू कोती किस, जेती देखे तेती अंधियार। अब अंधियार तो खड़बड़, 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 एती तेती कूदे, कूदे असन करत रहय वो। अब एती निकलहूँ, ओती निकलहूँ, अइसे ही के। ओतके बेर के बात हे, महादेव महाराज निकलत रहिस ओ रद्दा ले। तो देखिस हाथी परे हे, मरे, वो खड़बड़, खड़बड़ करत हे। तो नजर गिस ओकर ओती बर। तो किस रात में कोन होथे, देखे जाए। अउ तो हाथी के पेट में ते कोन हस रे? कोन हस ते हाथी के पेट में? कोलिहा गुस्सा गे, एक तो मोला कुछ रद्दा नहीं मिले तो कोन पूछे? ते पूछे कोन हस रे मोला? ते कोन पूछइया? अरे मूरख, इतनी आवाज में कैसे बात करत रे? मैं महादेव। तो कोलिहा कहते, "तो ते महादेव, तो फिर मैं सहादेव हूँ।" तो फिर का सोचे, कहाथे, "तो ते सही महादेव महाराज हस का?" तो हम कुछ पूछे के जरूरत रहे, जब तो पूछा तो था। तो ले तो फिर ते महादेव महाराज होय, पानी गिरा के बता, तब जानहूँ ते महादेव महाराज हस। तो ते मोरे परीक्षा लेबे मूरख, अइसे किस, अउ पड़पड़ पड़पड़ पानी गिर गे ओतके बेर। पानी गिरिस त हाथी के पेट फूल गे। जहाँ फूलिस तहाँ मुँह खुलिस तहाँ उही में ले कोलिहा भगा गे, तुरंत निकल के भागी गे वो। महादेव महाराज किस, "अरे मूरख, ते मोला चकमा देत हस, कहाँ ते भागबे? तोला देखत हूँ मैं, तो ते पकड़ा तो जा, तोला देखहूँ मैं।" अब महादेव महाराज तो अंतर्यामी हे, वो सब के परीक्षा लेथे, देखथे कि कोनो दुष्ट होथे, कोनो अइसने पइहा होथे, ये पइहा मन के आदत कइसे रहिथे, तो वो देखिस ओकर राहत कोन कोन मेर कर सकथे अइसे ही के। तो एक दिन के बात हे, अब वो ताक में लगे रहय, कोलिहा घला डेर्रा गे रहय, मोला ते पकड़ही हे। तो एक दिन के बात हे, तरिया में मनमाड़े बोइर कुढ़वाय रहय एके जगह। तो कोलिहा गिस ओती बर तो देखिस, अरे, एमे तो बोइर कुढ़वाय हे। तो वो तो बहुत, बहुत चालाक रहिथे कोलिहा मन। वो सोचिस, मोला पकड़े के उदिम आय हे। तो कहाथे, "अरे, कोन हे मोर बोइर ल कुढ़ो दे यार? मैं कुढ़ोय बोइर ल खाहूँ? मैं तो जब पेड़ हलाथे, ते पेड़ लगे रहिथे, ते बोइर ल खात हूँ।" तो सही, अब सही पेड़ हाल गे। वो जान रहिस हे मेर कोनो हे कि भाग गे फेर पटाटोर मेर ले। अइसने करत करत कोलिहा हा दू चार जगह महाराज ओकर महादेव महाराज परीक्षा ले असन करिस, वो तरिया के पानी पिए ल घला गिस, तो उहू मेर ले भाग गे वो हा। अउ जाके वो जब तरिया के जड़ डूबे रहय, बूड़े रहय तरिया में, तब ये जाके उही मेर पानी पिए घटौंदा में, तो वो पकड़ा गे वो हा। अउ तब तो पेड़ के जड़ ला काबर पकड़ ले, पकड़ना हे तो मोला पकड़, अइसे कि तू छूट छूट आगे। तो वो सोचिस कि ये बड़ा बड़ा पइहा हे, ये तो जगह जगह चकमा दे कोशिश करत मोला। आखिर में अब ओकर लिए फेर उदिम पकड़े के उदिम लगाए गिस। तो महादेव महाराज अपन गल कि चल एक ठन पुतरी बनाए मेर। तो एक ठन मैन के डोकरी बनी, डोकरी। अच्छा। अउ डोकरी के हाथ में, दोनों हाथ में लाड़ू धरा दिस डोकरी के, अउ छाछ छाछ डोकरी दिखय वो हा। तब कोलिहा दिखिस, ओती बर ले कोलिहा गिस मेर, "दाई, मोला भूख लागत, दे न तोर हाथ के लाड़ू ल मोला।" तो वहाँ कोन देना दुआना, वो तो धरे खड़े रहय। "कहेंव न दाई, मोला बहुत भूख लागत हे, अब मैं मांगत हूँ तो ते मोला देवत नहीं ते हैं। दे तोर हाथ के लाड़ू, नहीं फिर मैं एक आध चटका लगा दूँ ना," अइसे कि वो भड़क गे ओकर ऊपर। तब बोले कुछ नहीं। तो आव देखिस तो गाल अइसे छुइस नहीं, एक चटकन मारिस। त गाल, ओकर हाथ चटक गे। अच्छा। कोलिहा के हाथ चटक गे ओमा। हाँ। ओकर तो सुरता भुला गे, ओकर तो ध्यान तो लाड़ू ऊपर रहे। दूसरा हाथ ल मारिस, हाँ। वो चटक गे, पाँव ल घला झटका रिस, अउ भड़ांग ले गिर गे, दोनों पाँव हाथ दोनों चटक गे ओकर तो। अच्छा। अब चटकिस त फेर महादेव महाराज चीज गल पकड़े रे कहिस, पकड़े ला। अब वो पकड़ा गे कोलिहा। अब कोलिहा ल पकड़े के बाद तहाँ ले वो कहिस, एला संझा मंझनिया, बिहनिया, संझा मंझनिया, ये तीन तीन डंडा लगा कोलिहा ला, तब ये चेतही। त एक ठन उही मेर रूख में बांध दिस ओला, अउ बांध के तहाँ पे तीन डंडा बिहनिया, अउ तीन डंडा मंझनिया, अउ तीन डंडा रात के मारे ओला। एक दिन का होइस, ये बंधाए रहे, अब ये रोज डंडा परे, डंडा परे ते रोल उल में सब तमाम मोटा गे रहे, एकदम गुटगुट ले फूल गे रहे, मरे के मारे। हाँ। कोलिहा बिन खाए पिए पर बड़ डंडा लगाए ओला, तीन तीन डंडा बिहनिया, मंझनिया, संझा। ते एक ठन मरहा मुँहा एक ठन कोलिहा कोनो कोती ले आवत रहिस हे। जब कोलिहा ओला देखिस, किहिस त कोलिहा महूँ हरंव, ओ कोलिहा इहू हरे, लेकिन मैं त मरहा हंव, रंग ढंग नहीं, मोर तो देह पातर दुबर हंव। अब ये अच्छा एकदम बड़ा घुसघुस ले मोटाए, का बात हे, अइसे करे चल दिस। अब राम राम करिस कोलिहा करा। तहाँ ले कहिथे, संगी, महूँ अतेक तो तोरे कस हाथ इति तिति घूमत फिरत हंव जंगल झाड़ी में, अउ देखबे त मरहा के मरहा, देह पाँव मोर तो ये दे पातर दुबर हवे हे। ते अइसे कइसे मोटाए संगी, तो ते अपन बता ना अपन विषय में, काय, कइसे ते अतेक मोटाए हस? जइसे ते तइसे महूँ हरंव, हमन दूनों कोलिहा हन। तो वो कोलिहा किहिस, सबके भाग एक नइ रहय संगी, ये भाग के बात हे। विधाता सबके भाग में कुछु न कुछु सुख लिखे रहिथे। त काय, तो मोला बने समझा देते संगी, जानना देते। तीन बेर खाना, बिहनिया खाना, नाश्ता पानी, मंझनिया खाना अउ संझा खाना। बंधाए बइठे, ये बंधाए हव, खात हव तीनों टाइम बइठे बइठे। तो तोर देह पाँव, मोर देह पाँव में अंतर नहीं रही जी, दूनों में भेद तो रहिबे करही। त का का खात हस संगी? त बता दिस तमाम, लाड़ू खात हंव, पपची खात हंव, बरा खात हंव, बोबरा खात हंव, बस। अब बदल बदल के, बदल बदल के, अदल बदल के बिहनिया, मंझनिया, संझा चलत हे मोर तो। ओकरे पाके देह पाँव मोर दिखत हे। त वो कोलिहा किहिस, मरहा कोलिहा ह, संगी, अब कोई जनी मौका पाहूँ नहीं पाहूँ, लेकिन एक ठन हाथ जोड़ के अर्जी हे तोर से। अब मैं तो इसने के इसने हंव संगी, एक काम करबे का, मैं तोर जगह में आ जातेंव दू चार दिन बर, थोड़ा मोरो देह पाँव आ जातिस, खाते पीते तोरे टाइप के, तोरे असन कहूँ खाते पीते हंव, तो मोरो देह पाँव आ जातिस। तो एक काम करना संगी, तें हा अपन जगह मोला बांध दे अउ तें दू चार दिन बर कहूँ चल दे, त मोरो कहूँ देह पाँव बने आ जही, ताकत हो जही, सजोर हो जहूँ, तहान मोला मैं चल दूहूँ मेले, तहान तें बंधा जाबे। तो वो कोलिहा फिर तो बड़ा चालाक रहा वो, मने मन में सोचिस, अच्छा मौका पाएंव। अउ ओकर बाद तहाँ ले वो कोलिहा ह ओला छोड़ दिस बंधाए ला, अउ ओकर जगह में अपन बंधा गे कोलिहा ह। अब ये कोलिहा ह धीरे धीरे गिस जंगल में, त रुख तरी जो भागिस, बाचिस ददा मोर प्राण इसी के। अब ये बंधाए रहा हे, बिहनिया बिहनिया के मौका रहा हे, अब ये अगोरे लगिस, अब काय ही मोर खाए बर इसी के, अता पता नहीं। अब बिहनिया एक डंडा त पर गे रहा हे ओला, ओकर बाद तो फिर मंझनिया के समय रहा हे, मंझनिया होइस, तो मंझनिया घलो कुछु नहीं। ते मने मन में सोचे हे, हो सकत हे आज भुलाव लागे होही, सुरता ही त लान के मोला खवाही। तो मंझनिया कने लरिया गे हे। अब तो महूँ कहाँ कहाँ बंधा गे हों जी, तेकर ले जंगल झाड़ी में थोड़ बहुत पातर दुबर मिलत रहिस हे, तो ओकरो ते पेट बने भरे रहे। अउ मैं कहाँ बंधा गे हों मैं आके। ओकर बाद मंझनिया कन ओकर नींद पर गे, ओहिने बंधाए के बंधाए, अउ सपना देखे लगिस तो एक से एक आनी बानी चीज खाए ल मिलत मोला। सुते सुते सपना देखत हे। ओतके बेर ककरो आरो पाके ओकर नींद जब खुलिस ते देखिस महादेव महाराज खड़े, गन यहाँ बड़ डंडा ल धरे खड़े। लगा रे डंडा किहिस नी, जब डंडा ल उबई त महाराज बचा, महाराज बचा, महाराज। मैं वो नोहंव ददा, मैं तो इसने तो मरहा मुहा हवंव, अउ कहूँ एक आध डंडा मोर कहूँ पर जही, तो मोर तो प्राणे नहीं बाँचे। तो वो जोन कोलिहा हे, अर्जी बिनती करथे, "ते कइसे ए मेर आ गेस रे?" त अपन सब हाल चाल बताइस, "अइसे अइसे हे महाराज, अउ मैं हा वो कही त बंधा गया हूँ।" तो कहिस, "अरे वो तो बहुत दुष्ट हे, एकर मन के बातचीत में नहीं आना चाहिए, मन बड़ा होशियार होथे। देख, अपन जगह में तोला फंसा दिस अउ फंसा के अपन भाग गे। मैं तो अगर परीक्षा लेवत रहेंव, देखत रहेंव, ये पहिया आदमी मन के पहिया ये छूटथे कि नहीं छूटे रे।" अइसे कही तहाँ ले वो कोलिहा छोड़ दिस, कोलिहा महाराज के पाँव म परिस, तहाँ कोलिहा अपन में ले चल दिस।